కళ్యాణోత్సవానికి కానీ పేర్లు నమోదు చేయించుకున్నటువంటి గృహస్థులు మరియు ప్రత్యక్ష మాధ్యమంలో వీక్షిస్తున్నటువంటి గృహస్థులు వారి వారి ఇష్టదైవాన్ని మనసులో స్మరించుకుంటూ ఇప్పుడు చెప్పేటటువంటి ఈ సంకల్పాన్ని తిరిగి చెప్పవలసిందిగా కోరుతున్నాం. శ్రియకాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. హరి ఓం. శ్రీ గోవింద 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 అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయపరార్థే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే శకాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే అస్మిన్ వర్తమానే ఆదివరాహక్షేత్రే వెంకటాచలే అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రియఃపతేః పురుషోత్తమస్య శ్రీభూమి నీలాసమేతస్య శ్రీ శ్రీనివాసస్వామినః కళ్యాణోత్సవం కర్మాంగం మమ. గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాలని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేర్లు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకోండి. आप गोत्र के नामोच्चारण करें. नाम और गोत्र परिवार का नाम ले लें. सह कुटुंबानां सह परिवाराणां सह बांधवानां क्षेमस्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थम् उत्तरोत्तर कैंकर्याणाम् अभिवृद्ध्यर्थम् श्री श्रीनिवास स्वामी करुणा कटाक्ष वीक्षण परिपूर्ण सिद्ध्यर्थम लोकक्षेमार्थम कल्याणोत्सवम आचार्य मुखेन अहं कारयिष्ये. सर्वं श्रीनिवासार्पणमस्तु. श्री श्रौतस्मार्तादिकं कर्म निखिलं येन सूत्रितं तस्मै समस्त वेदार्थ विदे विघनसे नमः.
श्रुतिस्मृतिनिधि पूर्णं शास्त्रकल्लोलसङ्कुलं विष्णुभक्त्यतकं शुद्धं वन्दे श्रीविघ्नोर्नवं प्राणानाम्याम् ॐ भूः ॐ भुवः ॐ स्वः ॐ माः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् यो मा ज्योतिरसामृतं ब्रह्म भूर्भुवस्वरम् अस्यां श्रुतोस्य देवस्यावतो नारायणस्य श्रियः पदे पुरुषोत्तमस्य श्रीभूनीलासमेतस्य श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थाण्डिलपरिपरिस्नाश्रोत्तन्त्रवशुद्धत्तं शान्तत्वं सकपुण्यावाचकर्मयिष्ये ॐ धारा सप्तश्यमान्षेषु सरत्सरत्सर्वूर्देषु अपोविरुह्णन् परिपादेश्ये घृणामृतागं चर्गं चर्म इदमापस्वा शुतमा शान्ता शान्तमा शुभा शुतमा पूता पूतमा पुण्याः पुण्यतमा मेध्या मेध्यतमा अमृतामृतरसाः पूता ब्रह्म पवित्रेण पूता सूर्यसरस्वी आपो वायुं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणावापः पशुवापो नमापो प्रथमापः सम्राडापो विराडापः स्वराडापः छन्दागुष्यापो ज्योतिगुष्यापो यजोगुष्यापः सत्यमापः सर्वादेवतापो भूर्भुवस्वरापो अस्मिन् कुम्भेऽङ्गासिरित्थना वाहयामि एतेषु सम्भ्रणे सहस्रज्ञाः पाशापिताः पुत्रा तेभ्यो नन्द्रस्ततो विष्णुर्विश्वे देवा मुञ्चन्तमरुतस्वस्य वर्णमावाहयामि प्रेयसमावाहयामि रक्तामृतमावाहयामि यादस्मृतिमावाहयामि वरुणाय नमः वरुणस्येदमासनं वरुणाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाचमनं समर्पयामि एते प्लवतवस्त्रत्र्याभरण उपवीतपुष्पगन्धधूपदीपालङ्कारार्थाः इमे अक्षताः सर्वोपचाराः सर्वतीर्थलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिन करिष्यमाणसकर्मणां निर्विघ्नेन प्रसाप्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनन्ददर्बाहुं शङ्खचक्रसंयुतं ज्याब्धिं सङ्केतं शोष्पर्धवाहनं पूर्वाषाढोद्भवं देवं दक्षिणां कुमच्चेत् आग्नेयोऽस्माद्दामेत्वा श्रेदात्तं यतोत्सम्भोः वैराजन्ते सतन्निधत्तां प्रेष्यां दिशोपदानाम्नादि यामे स्थान् दातु ॐ भूः पद्माकारुण्यसक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमावाहयामि वामे ज्यामावाहयामि तत्पत्नीं सुसक्सेनस्येदमासनं विश्वक्सेनाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाचमनं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि विश्वक्सेनस्मृतः राजा भगवान् सर्वकर्मणा तस्मान्यानुभासेता कर्मणान् विघ्नशान्ति आरम्भे कर्मणान् पुष्टे विज्ञानान् परसमाप्य च कुर्यात् सपरिवारस्य सक्सेनस्य पूजनं भगवद्भिरङ्नाथः पुण्यः पुण्यां वाचयिष्ये ॐ वाचतां सौन्यां करोमि कुरुष्व तस्थप्रोक्षतम् अस्तु प्रजापतिप्रेतां प्रेतां भगवान् प्रजापतिः शाम्यन्तु घोरान् शाम्यन्तु पापान् शाम्यन्त्वा इतेह शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्त्वा इतेह शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्त्वा इतेह शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ॐ मतो देवाः वन्दनतो विष्णुर्चक्रमे पृथिव्याः सप्तधाभिः इदं विष्णुर्चक्रमे त्रयधानि देवतं तमूढमस्य वागुं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गवादाभ्यः ततो धर्माणि धारयन्ने विष्णोः कर्माणि वसुदेतो आवृतानि वसुषे इन्द्रस्य यज्ञसखाः तद्विष्णोः परमं पदं सदा वसन् सूर्यः दिवि वचक्षुरा ततं तद्विप्रासो वन्यवो जार्ध्रभागं तत्सविन्दते विष्णोर्जत्परमं पदं द्रविणोदा द्रविणशस्त्रस्य द्रविणोदा शरीरस्य प्रेम सदे द्रविणोदा वीरविषण्णो द्रविणोधारा आस्ति दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्वत्कुर्वीतोपविशं यदा वै सूर्यपदैति अथ नक्षत्रं नैति यावत् तत्र सूर्यो गच्छेति यत्तदहन्यं पश्येति तावत् गुरुविद्यत्कारी स्यात् पुण्याः एव गुरुते ॐ भूवतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं सण्डिलपरिवेशनाश्रोत्तन्त्रवशुद्धत्वं शान्तत्वं सकपुण्यां वाचनं पुण्यां वृन्तो वृन्त पुण्यां कर्मणोऽस्तु करुणा पुण्यां वृन्तो वृन्त पुण्यां कर्मणोऽस्तु करुणा पुण्यां वृन्तो वृन्त पुण्यां कर्मणोऽस्तु स्वस्ति इन्द्रोर्धस्वास्तनः पूषा श्वेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्वारिष्ठनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्ददातु ॐ भूवतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं सण्डिलपरिवेशनाश्रोत्तन्त्रवशुद्धत्वं शान्तत्वं सकपुण्यां वाचनं स्वस्तिं भ्रवन्तः भ्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणः स्वस्तिं भ्रवन्तः भ्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणः स्वस्तिं भ्रवन्तः भ्रवन्तु कर्मणे स्वस्ति रुद्ध्यास्माव्ये नमसां सद्यां त्रदेवं त्रधेयन्नोऽस्तु अनुराधान् हविषावर्धयन्तः शतञ्जीविंशदस्वीराः ॐ भूवतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं सण्डिलपरिवेशनाश्रोत्तन्त्रवशुद्धत्वं शान्तत्वं सकपुण्यावाचिनि रुद्धिं भ्रवन्तः भ्रवन्तु कर्मरुद्धतां कर्मरुद्धिं भ्रवन्तः भ्रवन्तु कर्मरुद्धतां कर्मणरुद्धिं भ्रवन्तः भ्रवन्तु कर्मरुद्धतां
वृद्धिः समृद्धिः पुण्या समृद्धिः आपोहिष्टामया भोस्थानवोर्जितादना महेरणाय चक्षुषे योपशुभतमोर्धस्तस्य भार्यतेन उषतीरिव मातरः तस्मारङ्गमावोयसक्षियाय जन्मतः आपो जनेथा जनः हिरण्यवर्णाश्रियः पावकायाश्जातः कश्यपोयाः सुन्दरः अग्निया गर्भं दद्रैविरूपास्तान् आपस्सग्रस्यो न भवन्तु पवमानस्वर्जनः पवित्रेण विचर्षणिः यः पोता सुपनात्मा पणन्तु मा देवजनाः पणन्तु मनवोधिया पणन्तु विश्वायुवः जातवेदः पवित्रवति पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदीद्यते अग्ने कृत्वा कदगुम्रणु यत्ते पवित्रमर्चिषि अग्ने विदमन्तरा ब्रह्मतेन मुनीमहे उभाभ्यान् देवसवितः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवी पुनति देव्या गाहाति यस्यै बह्वीस्तन्वा विदवृष्टाः तयामनन्दसतमार्जेषु वयग्गुस्यां प्रतिहरीणां वैश्वानरोरस्सुभिर्मा पुनातु वातः प्राणेने शिरोमयो भूः द्यावावद्वीपसापयोभिः ऋतावरी यज्ञे मा पुनीतां बृहद्भिः सुवितस्रुभिः वरिष्ठैर्देवमुन्मभिः अग्ने रक्षैः पुनाहिमा येन देवा पुनता येनापो दिव्यङ्गतः तेन दिव्येण ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमानीरध्येति ऋषिभिः संवृतगं तस्मै सरस्वती दुहे क्षीरकं सत्परमधोदकं पावमानी स्वस्तेनीः सुदगाहि पयस्वतीः ऋषिभिः संवृतवर्षः ब्राह्मणे समुदं पावमानेर्दिशन्तनः इमन् लोकमथो अमुं कामान् समर्थयन्तनः देवीर्देवैः समाभृताः पावमानी स्वस्तेनीः सुदगाहि कृतश्चतः ऋषिभिः संवृतवर्षः ब्राह्मणे सुमृतं हितं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनतेस्ताः तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रं यतोऽद्यां गम्भीरण्मयं येन ब्रह्मविदा वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्य नीतिः सह मा पुनातु सोमस्वस्त्यावृणः समीक्षाः यमो राजा प्रमणाभिः पुनात्मा जातवेदा मूर्जयन्त्वा पुनातु तच्छयोरावृणीमहे गातं यज्ञाय गातं यज्ञपदे दैवीः स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं च गातुभेषजं शन्नो अस्तद्विपदे शञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 प्राच्यान्तिदेवार्तिजो मार्जयन्तां दक्षिणायान्तिस्मासाः पितरो मार्जयन्तां प्रदीच्यान्तिशग्रः पशवो मार्जयन्ताम् उदीच्यान्तिश्चा भवोषधयो वनस्पतयो मार्जयन्ताम् ऊर्ध्वायामिदेग्निस्संवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्ताम् अथो धराधरैर्नागेभ्यो मार्जयन्ताम् वास्तो अष्पदे प्रजानि हस्मान् स्वावेशो अनमीवो भवनः यत्ते महे प्रजन्नो शस्वस्यन्ये तद्वदे चतुष्पदे वास्तो अष्पदे शग्मया सुखं सदा ते सक्षीमहि तैरण्यया गात्मत्याः आवह क्षेम उदयोगे वरं नो यूजं पादस्वस्तिभिः स्वधानः अमीवः वास्तो अष्पदे विश्वारूपाण्या विशन् सखा सेवयेधिनः अनोरणीयान् महतो महीयानात्मा गुहायां नीतोस्तजन्तोः तमः कृतं वस्तति वीतशोको धातुः प्रसादान् महिमानमीशं सप्तः प्राणाः प्रभवन्तु सप्ताः सप्ताक्ष्य समिधः सप्तजिह्वाः सप्त इवे लोका येषु चरन्तः प्राणा गुहाशयां निहिताः सप्त सप्त वर्णान्माय सक्सेनान्मः पुनः पाद्याचुं सर्पयामि वर्णान्माय सक्सेनान्मः यथा भाषा गुडोभार निवेदयन् ताम्बूलं समर्पयामि सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च
प्रतिसर देवतापूजां च करिष्ये ओम षण्णान् दत्तां स्वयं भरग्रें तें दाय नागराजमावाहयामि सहशेषमावाहयामि शेषमावाहयामि अनन्तमावाहयामि प्रतिसरदेवताभ्यो नमः इदमासनम् इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाचमनं समर्पयामि एते प्लतस्त्रोत्र्याभरण उपवीतपुष्पगन्धदौ दीपालङ्कारार्थाः इमे अक्षताः सर्वोपचाराः हरिः ओम् स्वस्ति नोः मुमीतामश्विना भगः स्वस्ति देवैर्नर्वणः स्वस्ति पूषां सरोदादनः स्वस्ति द्यावाः पृथिवी सुचेतनाः स्वस्ति हे वायुं पभ्रामहे सोमं स्वस्ति भुवनस्यस्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्ति हे स्वस्ति आदित्यासोः भवन्तनः विश्वे देवानोः अद्या स्वस्ति वैश्वानरो वसुरग्निः स्वस्ति देवाः मन्त्रिभः स्वस्ति स्वस्ति नोः रुद्रः पात्वं वसः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति वत्यैरेवती स्वस्ति नीन्द्रश्च अग्निश्च स्वस्ति नोः इते कृधि स्वस्ति बन्धामनुचरेम सूर्या चन्द्रमसामिव पुनथताघ्नता जानता सङ्गमेमहि स्वस्ते नन्दार्क्षमरिष्टनेमिं महद्भूतं पायसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रासकं समत्सु बृहद्यसो नावुवारेम अम्हों च माङ्गिरा सञ्जयन् च स्वस्त्याः त्रेयं मनसास्ताक्षं प्रेतपाणिशरणं प्रपद्ये सुस्वं बाधे स्वभयन्नोऽस्तु शुभगं शुभम्
ధనుర్మాసస్వామినः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् आघारहोमकर्म ऋषि ओं ये तोन्विन्द्रं सवाहां शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुक्तैर्वा रुद्धांशं शुद्धाशीर्वान्मुक्तु मयि देवाद्रेणमायजन्तां मय्यासीरस्तमयि देवहूति देव्या होता रावन्तपूर्वेरिष्टास्यां तन्वासुवीराः सत्यामनसौम्यास्तु येनो मानिगाहं कथमर्चनाहं विश्वे देवासोऽधिवोचतामि देवीः षडर्वीरणक्रोत विश्वे देवासुमारुतामद्वेदे सोमराजन् उद्भन्यमानमस्यामि यद्भ्यो पाप्मानं भजमानः सन्तु शिवानः प्रदक्षिणा माता दिनेन सौम्या कृणध्वगं ऋषिणा होतु विंशति अष्टाबन्धकं ऋषिणा विदोहरम्येन ऋषिणा विदोहरम्येन अग्निमश्वत्थादहव्यवागं शमीगर्भार्जुनेन व्योमे अभूः देवेभ्यो हव्यं न प्रजानन् आयुः प्रजागमरीमस्मादेशस्रोतेति अनोदरोणे तत्सैतेन मन्यस्वानुमतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितप्रसवा ब्रह्मजज्ञानं पदं प्रसादश्रीमस्रच वेनावः सबुद्ध्यामासुविश्वासस्योनिमतशिवः ब्रह्माणमावाहयामि प्रजातिमावाहयामि पितामहमावाहयामि हिरण्यगर्भावाहयामि ब्रह्मणे नमः इदमासं सोमो धेनुं सोमर्वन्तमासं सोमो वीरं कर्मणं दातु साधन्यं तथ्यगं सभेयं पितृश्रवणं यदा तस्मै ओं सोमावाहयामि यज्ञाङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमस्येदमासनं ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतामानोऽस्तु सप्तर्षीनागं सुतां मित्रलोकस्तत्रयं यज्ञं यजमांशदेहि ओं प्रोक्ष सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतामानोऽस्तु सप्तर्षीनागं सुतां मित्रलोकस्तत्रयं यज्ञं यजमांशदेहि ओं प्रोक्ष पवित्रेः स वैष्णव्येस्त यज्ञे स्थ वायुभूतेस्थ विष्णुर्मनसा भूतेस्थ यज्ञस्य पावनेस्थः परसदृशपवित्रेः स वैष्णव्यो देवसवितपसपनात्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सूर्यस्वरस्मेरापो देवीरग्रे पवोग्रीं यज्ञं नेताग्रे यज्ञपतिं दत्त युष्मानिन्द्रवृत्तूर्य यूजमिन्द्रवणीध्वं रुद्रतूर्ये प्रोक्षितास्था विष्णवे नमः विष्णोस्तु श्रुतासी घृतासी ध्रुवासी तारणासी वानस्पत्यो देवेभ्यः सन्दस्व ब्रह्मण्णव प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावर्धयतन्नागसपृष्टे यजमानोऽस्तु सप्तर्षीनागं श्रुतां मित्रलोकस्तत्रयं यज्ञं यजमांशदेहि ओं प्रणया अमव प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावर्धयतन्नागसपृष्टे यजमानोऽस्तु सप्तर्षीनागं श्रुतां मित्रलोकस्तत्रयं यज्ञं यजमांशदेहि ओं प्रणया दक्षप्रदो ब्राह्मण तीर्थेन प्रजापतिमावाहयं ब्रह्माणमावाहयं इंद्रमावाहयं अग्निमावाहयं सोममावाहयं अग्निमावाहयं सोममावाहयामि अग्निशोममावाहयं प्रजापतिमावाहयं ब्रह्माणमावाहयं इंद्रमावाहयं सोनावाहयामि मरुतमावाहयं रुद्राणावाहयामि अपापस्पृश्य ओं श्री महाविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनामावाहयामि भूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षदैवोत्सवमावाहयामि औपासनयज्ञमावाहयामि यज्ञेश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतिष्ठन्नपामि इन्द्राष्टन्नपामि यज्ञेष्टन्नपामि सोमाष्टन्नपामि यज्ञेष्टन्नपामि सोमाष्टन्नपामि अग्निशमाहाभ्याञ्जुष्टन्नपामि प्रजापतिष्ठन्नपामि ब्रह्मणेष्टन्नपामि इन्द्राष्टन्नपामि वसुभ्योष्टन्नपामि मरुद्भ्योष्टन्नपामि रुद्रेभ्योष्टन्नपामि अपापस्पृश्य ओं श्री महाविष्णुवेष्टन्नपामि मित्राष्टन्नपामि वरुणाष्टन्नपामि आदित्येभ्योष्टन्नपामि अश्वभ्याण्ष्टन्नपामि पूष्णेष्टन्नपामि कक्षाष्टन्नपामि कक्ष सोमाष्टन्नपामि औपासनयज्ञाष्टन्नपामि यज्ञदुष्वेभ्यो देवेभ्योष्टन्नपामि सर्वदेवेभ्योष्टन्नपामि आज्यन्त्रिपतिश्रियामि चरन्त्रिपतिश्रियामि अग्ने ज्योतिषि समितस्य स्वाहा अमृतमस्वारणमसि अन्तर्धनुक्षान्तरधारातयः प्रतिष्ठारक्षप्रतिष्ठारातयः चिक्पतिस्वापनात् त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सूर्यसरस्वती स्वाहा वाक्पतिस्वापनात् त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सूर्यसरस्वती पवित्रेण वसोत्सूर्यसरस्वती स्वाहा मूलाग्राभ्यं संस्कृत्वा अध्यक्षाम् अक्षते शतं च सहस्रं च आयतं च नीतं च प्रेतं च बुधं च नद्भुतं च
यमाय नमः निरुते नमः वरुणाय नमः वायुवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेसे नमः सहोदसे नमः अभिरप्रसे नमः पंचरासे नमः विष्णुस्पिने नमः वैश्वानराय नमः अग्निपुरुषाय नमः सैतेन मन्यस्वा नमतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितः पृथुवा षष्टिशतसहस्राः निधमक्षमर्भदवाणीया अयन्ति यद्मा आत्मा जातवेदस्य नेध्वस्तवद्धेजास्मान् प्रजया पशुवे ब्रह्मवर्षेनान्नाद्येन समेदया अस्मिन् औपासनाग्निं ब्रह्मन् संविदम् आदास्ते प्रजापते स्वाहा नित्यादेशानन्तरम् इन्द्राय स्वाहा अग्नेये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निसोमाभ्याग स्वाहा प्रजापते स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इंद्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपापस्पृश्य ओम श्री महाविष्णवे स्वाहा बृहस्पते स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा असिभ्याग स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षते सोमाय स्वाहा औपासनयज्ञाय स्वाहा यज्ञदिश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिगार्य चरम सावित्र्या गृहीत्वा व्याहुतिर्ज्योति ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम सो स्वाहा ओम भूर्भो स्व स्वाहा ऐते नमगुस्थाः नमते नमगुस्थाः सरस्ते नमगुस्थाः देवसवितः प्रासाभिः ओम भूतिपुरोक्तमष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सवकर्माङ्गम् आघार होमान्ते सर्वमन्त्रिपर्यातनात् प्रायश्चित्तात् सम्मतो देवाय वैष्णवं मोक्षे ऐते नमनिस्वा नमते नमनिस्वा सरस्ते नमनिस्वा देवसवितः ओम मतो देवाहवन्तनतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तसां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रेधानि देवदं समूढमस्वागं श्रे स्वाहा त्रीणिपदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यात् धर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यतो वृतानि इन्द्रसेज्जसका स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन् सूर्यः दिवि वचक्षरादग् स्वाहा तद्विप्रासो पञ्चमोजार्ध्रुवं दुस्विन्ते विष्णोरुत्तरं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम सो स्वाहा ओम भूर्भो स्व स्वाहा ऐते नमगुस्थाः नमते नमगुस्थाः सरस्ते नमगुस्थाः देवसवितः प्रासाभिः దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గగ్గన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచిరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే పావడలు నందియరే గన్నన కాళాంజి దగ్గర బట్టరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే నగవులు నగుకొంటా నంటున లేచి కూచుండి పొగి కురు
తటితో బాగాలీయరే గగనత్తాలు చూపరే తటితో బాగాలీయరే మొగరుదేర కస్తూరి ఉండలీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పూల దండలు తీసి పూలీయరే विष्णुपत्निघोरास्येषानासासोयामनोता बृहस्पतिर्मातरिस्रोतवायुस्सन्धवानावाताधिनो कृणन्तु इष्टं वो दिवो वरुणः पृथिव्यास्येषाना जगतो विष्णुपत्नी श्रौतस्मार्तादिकं कर्मनिखिलं येन सूत्रितं तस्मै समस्तवेदार्थविदे विघनसे नमः श्रुतिस्मृतिर्देपूर्णं शास्त्रकल्लोलसङ्कुलं विष्णुभक्त्यदकं शुद्धं वन्दे श्रीविघ्नोर्नवम् अथ भगवतो महापुरुषस्य श्रीमदादिनारायणस्य अचिन्त्या परिविशक्त्या भ्रियमाणस्य महाजलौघस्य मध्ये परिभ्रमाणानाम् अनेककोटिब्रह्माण्डानां एकतमे पृथिव्यप्तेजो वायुवाकाशाहङ्कारमहदव्यक्ताख्य सप्तावर्णीरावृते अस्मिन् महतिब्रह्माण्डे आधारशक्तिश्रीवराहकुर्मानन्दाष्टदिग्गजोपरि प्रतिष्ठितानाम् अतल वितल सुतल तल प्रतल महातल सातल तलातल सप्तपातालाक्ष सप्तलोकानां ऊर्ध्वभागे भूलोक भोर्लोक सुवर्लोक महर्लोक जनोलोक तपोलोक सत्यलोकाख्य षण्लोकानाम् अधोभागे महानारायमाणस्य फणिराजस्य शेषस्य सहस्रफणामणिमण्डलमण्डिते ऐरावतपुण्डरीकवामनकुमुदाञ्जनपुष्पदन्तसार्वभौमसप्रतीकाख्य अष्टदिग्दण्डशुण्डादण्डोत्तम्बिते अमरावती तेजोवती संयमनी रक्षोवती सिन्धुमती गन्धवत्यलकावती यशोवती इत्यष्टदेवपुरी विराजिते इन्द्राग्नेयमनिर्देवर्णवायुकुबेरीशानाख्य अष्टलोकपालकपरिपालिते लोकालोकजलबलयिते लवणेक्षुसुरासर्पितधिक्षीरशुद्धोदकाख्य सप्तार्णवपरिवृते जम्बूप्लक्षकुचक्रवञ्च सागसान्वलि पुष्कराकाख्य सप्तद्वीपद्वीपिते माहेन्द्रमलय सह्यदृक्तमदृक्तवद्विन्द्यपर्यात्राख्य सप्तकुलपर्वतविराजिते भारतकिम्पुरुषहारीलावृतभद्राश्वकेतुकपालकरमणक कुरुवर्षाख्य नववर्षाणां मध्ये भरतवर्षे महासरोरुहाकार 50 विस्तीर्ण भूमण्डले लक्षयोजन विस्तीर्ण जम्बोद्वीपे दण्डकारण्ये प्रजापतिक्षेत्रे कर्मभूमौ अवन्ति कुरुक्षेत्रादि समभूमध्यरेखायाः पूर्वदिग्भागे श्री आदिवराहक्षेत्रे मम अनेकजन्मसु इह जन्मनि च एतक्षणपर्यन्तं बाल्ययौवनकौमारवार्धिकेषु रहसि प्रकाशे च आवृत्त अनावृत्तमहापातकादि समस्तदुरितक्षयार्थम् दशपूर्वेषां दशापरेषां मत्वंशानां मातृवंशानां सर्वेषां पितॄणां कुम्भीपाकलोहि ददामादिसङ्घातप कालसूत्रादि विविधेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्य तरैश्वर्यमण्डलपर्यन्तं कृतरासेर्वर्षसहस्रावसाने एकैकतलापकृष्णक्रमेण सर्वराष्ट्रपकरसंहितकाले श्रीहरिलोके निवाससिद्ध्यर्थं त्रिणीकृत अग्निष्टोमातिराप्ताप्तोर्याम शान्तमनवाजपेयपौण्डरीकाश्वमेधादि शतकृतपुण्यफलावाप्त्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सारूप्य सामीप्य सायुज्य चतुर्विधमोक्षप्रसिद्ध्यर्थं परव्योः अन्तर्यामि अर्चावतारस्वरूपप्रणवैः भृग्वादिभिर्मन्वादिभिर्दिव्यवशिष्टादिवृत्तगृह कन्यादानकल्पोक्त कन्यादानमहादानं करिष्ये अस्य श्रीवदादि नारायणस्य अनेककोटिब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याण गुणगणगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य शङ्खचक्रगदापद्माङ्कित कोटिसूर्यप्रकाशकस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैखानस आगमोक्तप्रकारेण आङ्गेर्स बार्हस्पत्य भारद्वाज त्रयार्षेयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य परव्योः अन्तर्यामि
अर्चावताररूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणोर्नप्त्रे आङ्गीर्षभारस्पत्य भारद्वाज त्रयार्षेयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृति स्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणो ख्यातिवशात् उत्पत्तिस्थितिलयकारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गीरसभारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य समस्तदेवतागण निकुटमकुटमणिगणविजृम्भित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशर्मणः पुत्राय आङ्गीरसभारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षीयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवाय भक्तलोकपरिपालनाय किरीटहारकेयूर दिव्याभरणभूषिताय कौस्तुभालङ्कृताय दिव्यपीताम्बरधराय निजावताराय स्वर्णगरुडवाहनारूढाय अचिन्त्यदिव्याद्भुत नित्ययौवनस्वाभावलावण्य तेजोरत्नाकराय अखिलशाखाध्यायिनो श्रवणनक्षत्रे मकररासुजाताय श्रीश्रीनिवासस्वामी परब्रह्मणे पराय ऋग्यजुस्सामधर्वण सकलवेदाध्यायिनीं भार्गवच्यवन अप्नुवान और्ववैदल पञ्चार्षे प्रराणित भार्गवसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सर्वाङ्गना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः वक्षस्थलनिवासिनीं अनन्तगुणात्म्यां भृगो सङ्कल्पतनयां भार्गवीं उत्तरफल्गुनीनक्षत्रे कन्यारासु जातायां श्रीदेवी नाम्नीं इमां कन्यां ऋणीद्वमे दास्यामि ऋग्यजुस्सामधर्वण सकलवेदाध्यायिनीं काश्यप आवत्सारणैध्रुव त्रयार्षे प्ररान्वित काश्यपसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सर्वाङ्गना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीं कश्यपप्रजापतेः सङ्कल्पतनयां काश्यपीं रेवतीनक्षत्रे मीनरासु जातायां श्रीभूदेवी नाम्नीं इमां कन्यां ऋणीद्वमे दास्यामि कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणेरुदां दास्यां विष्णवे तुभ्यं ब्रह्मलोकं चिकीर्षया सालङ्कृतां मां साध्वीं सुशीलाय सुमेधसे प्रेतोऽहं प्रयच्छामि सर्वकाम्यार्थसिद्धये विश्वम्भरा विश्वरूपा षड्गुण्यः सर्वदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलापति कन्यादानमुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु अनाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। अनाकुलं गोकुलमुल्ललासयत्पालितं नित्यमनाविलात्म तस्मै नमो नीरदनीलभासे कृष्णाय कृष्णारमणप्रियाय ಕೃಷ್ಣಾರಮಣಪ್ರಿಯನಾದಂತಹ ಜಗದೊಡೆಯ ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ತನ್ನ ಈ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಭಕ್ತರಾದ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಂದ ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಾ ವೈಖಾನಸ ಆಗಮವನ್ನು ಅನುಸರಿಸಿ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಎಲ್ಲ ಕೈಂಕರ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದರೆ ಆ ಅರ್ಚಕರ ಮುಖಾಂತರ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಅತ್ಯಧಿಕವಾಗಿ ಮಾಡುತ್ತಾ ಜಗದೊಡೆಯ ಅನೇಕ ಉತ್ಸವಗಳನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಇಂತಹ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರದಿಂದ ನೇರ ಪ್ರಸಾರದೊಂದಿಗೆ ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ಪುಣ್ಯಪ್ರದವಾದಂತಹ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವು ಮಾತ್ರ ಭಾಗಿಗಳಾಗದ ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಬಂಧುಗಳನ್ನು, ಬಾಂಧವರನ್ನು, ಮಿತ್ರರನ್ನು ಎಲ್ಲರನ್ನೂ ಕೂಡ ಭಾಗಿಗಳನ್ನಾಗಿ ಮಾಡಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪುಣ್ಯಾರ್ಜನ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಿಗೊಬ್ಬರು ಸಹಕಾರವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಪರಸ್ಪರಂ ಭಾವಯಂತಹ ಶ್ರೇಯಃ ಪರಮವಾಪ್ಸ್ಯಥ ಎಂಬುದಾಗಿ ಗೀತೆಯಲ್ಲಿ ತಿಳಿಸಿದ ಹಾಗೆ ಪರಸ್ಪರ
ಅನುರಾಗ ಸಹಿತರಾದಂಥವರಾಗಿ ಸಹಾಯವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಶ್ರೇಯಸ್ಸನ್ನು ಪಡೆಯಬೇಕು ಎಂಬುವಂತಹ ಉದಾತ್ತವಾದಂತಹ ಉದ್ದೇಶವನ್ನು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿ ತನ್ನ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮುಖಾಂತರ ಹೆಚ್ಚು ಮಾಡ್ತಾ ಅದನ್ನು ಬರುವಂತೆ ಮಾಡ್ತಾ ನಮ್ಮನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ನಮ್ಮಲ್ಲಿ ಅಂತಹ ಭಾವನೆ ಮೇಲಿಂದ ಮೇಲೆ ಬರ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದಾಗ್ತಾ ಇದೆ. ಕಾರಣ ಇಷ್ಟೇ, ಆ ಭಗವಂತನ ಅನುಗ್ರಹ. ಯಮೈವೇಶ ವೃಣುತೆ ತೇನ ಲಭ್ಯ ತಸ್ಯೈಷ ಆತ್ಮ ವಿವೃಣುತೆ ತನೂಂ ಸ್ವಾಮ್ ಅಂತ ಉಪನಿಷತ್ತು ಕೂಡ ಆ ಅಂಶವನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದೆ. ಯಾರನ್ನು ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಅಂದ್ಕೊಳ್ತಾನೋ ಅಂಥವರಿಗೆ ಒಳ್ಳೆಯ ಬುದ್ಧಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅವರನ್ನು ಉತ್ತಮ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಪ್ರವೃತ್ತರಾಗುವಂತೆ ಪ್ರೇರೇಪಿಸ್ತಾನಂತೆ ಆ ಸ್ವಾಮಿಯೇ. ಅಂತಹ ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಅನುಗ್ರಹ ಇದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲಾಗಿದೆ ಇಂದು ಅನ್ನುವ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಸಂದೇಹವೇ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂದರೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪ್ರವೃತ್ತರಾಗಿದ್ದೇವೆ. ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಿಂದ ಆರಂಭಗೊಂಡಿದೆ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಈಗ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇರುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು. ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣದ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯನ್ನು ಇಟ್ಟು ಅರಿಶಿಣ ಕುಂಕುಮಾದಿಗಳನ್ನು ಮಾಂಗಲ್ಯವನ್ನು ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲಿಟ್ಟು ಅರಿಶಿಣ ಕುಂಕುಮಾದಿಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಪುಷ್ಪ ಮಾಲೆಯನ್ನು ಕೂಡ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಲಿದ್ದಾರೆ. ಪುಷ್ಪಗಳನ್ನು ಬಿಡಿಬಿಡಿಯ ಪುಷ್ಪಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ತುಳಸಿಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ತುಳಸಿ ಇಲ್ಲದ ಪೂಜೆ ವಲ್ಲನೋ ಹರಿಗೊಳ್ಳನೋ ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ಕೂಡ ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ಆ ತುಳಸಿ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು ಬಹಳ ಮುಖ್ಯ ಸ್ಥಾನವನ್ನು ಪಡೀತಿದೆ ಪೂಜೆಯಲ್ಲಿ. ಅಂತಹ ತುಳಸಿ ದಳವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ, ನಾನೇನೂ ಕೂಡ ಅತ್ಯಧಿಕ ಉಳ್ಳಂಥವನಲ್ಲ, ಭಕ್ತಿ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು ಮಾತ್ರ ನನ್ನಲ್ಲಿದೆ, ಆ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾತ್ರ ನಿನಗೆ ನಾನು ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯನಾಗಿದ್ದೇನೆ ಎಂಬುದಾಗಿ ಒಂದು ದಳ ಶ್ರೀ ತುಳಸಿ ಬಿಂದು ಗಂಗೋದಕವ ಇಂದಿರಾರಮಣ ನಿನಗೆ ಅರ್ಪಿತವೆನಲು ಆ ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿಬಿಟ್ರೆ ಸಾಕಂತೆ. ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು ಅಂತ ನಾವು ಮಾಡಿದಂತಹ ಕರ್ಮ ಏನಿದೆ ಅಲ್ಲಿರತಕ್ಕಂತಹ ದೋಷಗಳನ್ನು ದೂರ ಮಾಡಿ ಆ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿ ಅಕ್ಷಯಂ ಕರ್ಮ ಯಸ್ಮಿನ್ ಪರೇ ಸ್ವರ್ಪಿತಂ ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಕರ್ಮವನ್ನು ಅರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ಅದು ಅನಂತವಾಗ್ತದಂತೆ, ಅನಂತ ಫಲವುಳ್ಳದ್ದಾಗ್ತದಂತೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಅನಂತ ಫಲವುಳ್ಳದ್ದನ್ನಾಗಿ ಮಾಡಿ ಲೋಕಕ್ಕೆಲ್ಲ ಹಂಚತಕ್ಕಂತಹ ಉದಾತ್ತವಾದ ಕಾರ್ಯವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದ್ಭುತವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಅರ್ಘ್ಯಪಾದ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ ವೈಖಾನಸ ಆಗಮ ಹೇಳಿದಂತಹ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆಯಿಂದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆರಂಭವಾಗಿದೆ. ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲೊಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಆ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಪತ್ರಂ ಪುಷ್ಪಂ ಫಲಂ ತೋಯಂ ಯೋಮೇ ಭಕ್ತ್ಯಾ ಪ್ರಯಚ್ಯತೆ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪತ್ರ ಪುಷ್ಪ ಫಲ ತೋಯಾದಿಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಆ ಭಗವಂತನ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಲ್ಲಿ. ಇದು ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣ ಮುಹೂರ್ತ ಬಂದೊದಗಿದೆ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತೋಮಗಂ ರಾಜ ನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ಮಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಥ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧುರಿಮಾಗುಂ ಸಮೇಧವಸ್ಯತ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೇ ತತ್ವಾಯಾದಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಶ್ರಿಯೇ ಜಾತಶ್ರಿಯ ನಿರ್ಯಾಯ ಶ್ರಿಯಂಬಯೋಚರದ್ರಿಭ್ಯೋ ದಾತಿ ಶ್ರಿಯಂಬಸಾನಾಮೃತತ್ವಮಾಯನ್ ಭವಂತಿ ಸತ್ಯಾ ಸಮಿಧಾಂ ದದ್ರೌಃ ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣಸುಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತಾಮಗಂ ರಾಜಾ ನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅತಃ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧೋರಿಮಾಗುಂ ಸಮೇಧವಸ್ಯತ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ತಾಯಾದಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಮೇಧಿನಿ ದೇವಿ ವಸುಂಧರಾ ಸ್ಯಾತ್ವಸದಾ ದೇವಿ ವಾಸವೀ ಬ್ರಹ್ಮವರ್ಚಸಃ ಪಿತॄಣಾಂ ಶ್ರೋತ್ರಂ ಚಕ್ಷುರ್ಮನಃ ಭೂದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣಸಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು.
పెండ్లి కొడుకు చేరి చూతము ముగ్గి సదమదములై ఉన్నాడట సిక్కరి పెండ్లి కొడుకు చేరి చూతము ముగ్గి సదమదములై ఉన్నాడట సిక్కరి పెండ్లి కొడుకు చేరి చూతము చేరి చూతము సారి గరి సరి సద పద సారి గరి గద పగరి స వత్తి కిట్టిరమ్మనరే వచ్చిను రాడు గద్దరి తన లాగులు కందము నీడు వత్తి కిట్టిరమ్మనరే వచ్చిను రాడు గద్దరి తన లాగులు కందము నీడు బద్దులో నిజమో కాని పచ్చి వెచ్చి చేతల ఒత్తికతో బండు బండై ఉన్నాడట బద్దులో నిజమో కాని పచ్చి వెచ్చి చేతల ఒత్తికతో బండు బండై ఉన్నాడట ప్రధానహోం హోష్యే ఐదేన మనస్వ నమతేన మనస్వ సరస్తేన మనస్వ దేవసవిత ప్రసవ అగ్నిరత ప్రథమో దేవతానాగంసోహస్య ప్రజామంచితముతి భాషాత్ తదేకం రాజా వరుణోన్మనితామధేగుస్త్రీవోత్రమహనోరధాత్ స్వాహా ఇమామగ్నిస్త్రాతాంగార్హవత్యః ప్రజామంచితముతి భాషాత్ తదేకం రాజా వరుణోన్మనితామధేగుస్త్రీవోత్రమహనోరధాత్ స్వాహా ఇమం మే వర్ణస్య దేహమద్వాచముడియా తాం వత్సరాజకే స్వాహా తత్వాయాం బ్రహ్మణా బంధమానస్తాశాः స్తేజమానో హవిర్భిः అహేడవానో వరుణేహ బోద్ధర్షిం సమాన ఆయుః ప్రమోషి స్వాహా తన్నాగ్నే వరుణస్య విద్వాన్ దేవస్యేడో వయాశ్రేష్ఠాः యజిష్ఠో వన్నితమస్వహిజానో విశ్వాద్వేషాం సుప్రమృతత్ స్వాహా తత్తన్నోగ్నే మో భవతి నేతిస్వాస్యావసోవ్యష్టౌ అభయక్షణో వరుణమురాణో విహిముడీం సహో నేతి స్వాహా త్వమగ్నే అయాస్యాసన్మనసా ఇతః అయాసన్నభ్యముష్యేయానో దేహి భేజగ్గు స్వాహా ఓం భూ స్వాహా ఓం భూ స్వాహా ఓం స్వ స్వాహా ఓం భూర్భో స్వ స్వాహా ఐదేన ముఖస్థాః హనుమతేన ముఖస్థాః సరస్తేన ముఖస్థాః దేవసవిత ప్రాసావీః ఓం భూర్తిపురోక్తిమిష్టాయామస్సాం శ్రీనివాసస్వామినः వైవాహికోత్సకర్మాంగం లాజహోమం హోష్యే ఐదేన మనస్వ హనుమతేన మనస్వ సరస్తేన మనస్వ దేవసవిత ప్రసవ ఇమాం లాజాంతి ఆజ్ఞాభిగార్య ఇమాం లాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ శుభ్యంత సంభరణాం తదగ్నిరణమన్యతాం యన్నారివ బ్రూతే అగ్నో లాజానవపంతి దీర్ఘాయురస్తరేవదిరేదంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా ఉదాయుసా స్వాయుషో దోషిదేనాగంసేనోత్పర్జన్యస్య తుష్మేణో దస్తామృతాగం హను విశ్వావదత్వయా భుజం ధారావధిన్యాయివ అతిగాహే మహేద్విషः ఇమాం లాజానవపామి సమృద్ధికరణాన్ మమ శుభ్యంత సంవరణాం సదగ్నిరణమన్యతాం యన్నారివ బ్రూతే అగ్నో లాజానవపంతి దీర్ఘాయురస్తరేవదిరేదంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా ఉదాయుసా స్వాయుషో దోషిదేనాగంసేనోత్పర్జన్యస్య పుష్పేణ దస్తామృతాగం అను విశ్వావదత్వయా భుజం ధారావధన్యాయివ అతిగాహే మహేద్విషः ఇమాం లాజానవపామి సమృద్ధికరణాన్ మమ శుభ్యంత సంవరణాం సదగ్నిరణమన్యతాం యన్నారివ బ్రూతే అగ్నో లాజానవపంతి దీర్ఘాయురస్తరేవదిరేదంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా ఉదాయుసా స్వాయుషో దోషిదేనాగంసేనోత్పర్జన్యస్య పుష్పేణ దస్తామృతాగం అను విశ్వావదత్వయా భుజం ధారావధన్యాయివ అతిగాహే మహేద్విషः ఓం భూ స్వాహా ఓం భూ స్వాహా ఓం స్వ స్వాహా ఓం భూర్భో స్వ స్వాహా అదేన ముఖస్థాః హనుమతేన ముఖస్థాః సరస్తేన ముఖస్థాః దివసవిత ప్రాసావీః ఓం భూః త్రిపురోక్తిమిష్టాయామస్యాం శ్రీనివాసస్వామినः వైవాహికోత్సకర్మాంగం లాజహోమాంతే సర్వం ద్రవ్యాదరణాత్ ప్రాశ్చాత్ మతో దేవాదివైష్ణవం హోష్యే ఐదేన మనస్వ హనుమతేన మనస్వ సరస్తేన మనస్వ దేవసవిత ప్రసవ ఓం మతో దేవావంతనత విష్ణుచక్రమే పృథివ్యా సప్తాం విశ్వాః
इदं विष्णुचक्रमे त्रेधानि देवतं समूढमस्वां श्रेय स्वाहा त्रीणिपदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यासधर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यतोः प्रधानस्येन्द्रस्य सखा स्वाहा तद्विष्णोः परं पदं सदा वसन् सूर्यः दिवि चक्षुराग् स्वाहा तद्विप्रासो वन्योजार्ध्रुवां दशन्ते विष्णोर्यत्परं पदग् स्वाहा ओं भू स्वाहा ओं भू स्वाहा ओं सु स्वाहा ओं भूर्भुवः स्वः स्वाहा ऐते नमः स्वाहा नमते नमः स्वाहा सरस्वते नमः स्वाहा देवसवितः प्रासावीः ओं भूतिविरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सवकर्माङ्गं कर्मसापृष्ठातन्त्रं करिष्ये ऐते नमः नमते नमः सरस्वते नमः स्वाहा देवसवितप्सुवा यदस्य कर्मणोत्तीरितं विद्यानेन महाक्रम अग्निष्ठं करोतु स्वाहा अग्नेः सृष्टगते सुता हुतादीनां कामानागसमुद्रित्रे स्वाहा अग्ने स्वाहा अग्ने नदाय स्वाहा अग्ने नपदे स्वाहा प्रजापते स्वाहा इंद्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्य स्वाहा सर्वत्रैवादिष्टं सर्वत्रैवानाष्टं देवतमुष्मै स्वाहा अग्ने सृष्टगते स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपदे स्वाहा इन्मात्मनं इन्दावोदग्नि तत्पनराः जातवेदावचिने स्वाहा पुनरग्निचक्षुरात्मनेन्द्र बृहस्पतिः पुनर्म्याश्वाजं चक्षातं स्वाहा इष्टेभ्य स्वाहा वसिष्ठेभ्य स्वाहा वेददृष्टे स्वाहा निष्कृत्यै स्वाहा देवराध्यै स्वाहा देवीभ्य स्वाहा तनूभ्य स्वाहा वृद्ध्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा आश्रावितमत्याश्रावितं षट्कलमत्तिनोक्तं च यज्ञे अतिरिक्तं कर्मणो यक्षेन्मग्नपर्वाणि प्रतिनेतकल्पयन् स्वाहा कदा देवान् स्वाहा स्वस्तिन्द्रो दस्वास्तनः पूषाश्वेदाः स्वस्तिनस्ताक्षरिष्ठीं विस्तुना बृहस्पतिदात् स्वाहा यदो शशिधीमे स्वाहा समितस्तेजोस्तेजोमेधे स्वाहा यमस्धीम तेर्मे बाय स्वाहा सूर्यधीमे यक्षिर्मे बाय स्वाहा सोमस्धीमे चित्तमे बाय स्वाहा वायोर्धीमे प्राणान्मे बाय स्वाहा ब्रह्मणादिमे बुद्धिमे बाय स्वाहा सप्तदे अग्ने समित सप्तहिपा सप्तश श्रद्धाम प्रियाणि सप्तहोत्रा श्रद्धात्वा सप्तयो निरावरण स्वागतेन स्वाहा अग्निर्भुक्तं वेदिर्भुक्तं देवैर्भुक्तं पृथिवीर्भुक्तं वोषधर्स्कन्धर्वाश्रेष्ठे अग्निर्जीर्णं वेदे जीर्णं देवजीर्णं पृथिवी जीर्णं वोषधि वनस्पति गंधर्वा श्रेष्ठे जीर्णक स्वाहा सप्तदे अग्ने समित सप्तहिपा सप्तर्ष श्रद्धाम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तधात्वा यन्ति सप्तयो निरावरण स्वागतेन स्वाहा ऋतदान विद्वानुष्टप्तेन पूर्णमादिञ्जो मनसा प्रजापति स्वाहा अग्निस्त्रिपदो वेदस्त्रिपदो द्योस्त्रिपदो पृथ्वीस्त्रिपदो ब्रह्माद्या स्त्रिप्यन्ताम् वोषधि वनस्पति गंधर्वा सर्वदिप्यन्तां यदक्षप्रदा महाप्रदा महासाक्ष्यमस्तृप्यन्तां ऐते नमगस्थाः नुते नमगस्थाः सरस्ते नमगस्थाः देशविदप्रासावीः पवित्रमे भूयासः पूर्णमति पूर्णमे भूयासः सुषमे भूयासः अक्षरमक्षतेजो क्षमा मे चेष्टाः राजाः देवाद्यो माद्यन्ताम् ग्रंथिं विसृज्य अद्भिप्रोक्ष्य आप्यायन्त्वामिति जुहोति आप्यायन्त्वामा भवोषधेऽमृतामृतेश्च दिवङ्गच्छततो नोष्टिमेरे स्वाहा सिद्ध्यन्तां देवसदनं भूतिस्माते लभते नित्यकं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमारुतयोद्भूतिः आदित्यस्सोमो नमः त्र्यायुषं जमदग्ने कश्यपस्य त्र्यायुषं तद्देवानां त्र्यायुषं तन्मे अस्तु त्र्यायुषं दीर्घायुत्वाजा बलाजा शताजा शतं च वर्षे त्र्यायुषम् दीर्घायुत्वाजा बलाजा शताजा शतञ्च वर्षक्षेत्र्यायुषम् आपोहिष्टामय भुवस्तानम् ऊर्जेदादनां महेरणाय चक्षुरे योपस्मृतमहर्दस्तवादेन उषतीरिव मात्रः तस्माहरङ्गमावो यक्षयाय जनुधा आपो जनयथा जनः यत्यग्ने तेजस्विनाहं तेजस्वी भूयासमित्यग्निवर्चस्विनाहं वर्चस्वी भूयासमित्यग्निरस्विनाहं हरस्वी भूयासं मयि मेधां मे प्रजां मे अग्निश्वेदोदां मयि मेधां मे प्रजां मयि इन्द्रियेन्द्रियं ददातु मयि मेधां मे प्रजां मैसूर्योद्राजो दातु योगसूर्यमुखे हृदयान्मतो नमः युद्धार्मासमध्यासमासपोरो दाक्षसूर्योदापनातु ओं च मे सहस्मे ज्ञपते नमश्च तस्मै ते नमः
बालकदम्बा जगदम्बा सत्यनम्बा पुष्पैनम्बा पौत्रहीनम्बा वृतिर्तारुपाग्नेय जातवे से भगवान् प्रज्वलितवो नमः मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनमुदासना निखिदन्तवया देवान् परिपूर्णन्दास्तमे प्रायश्चित्तान् निशेनान् होमकर्मात्म्यान् वै यान् देशान् निशेनां श्रीकृष्णान् सुरम्परं कायेन वाचा मनसेन्द्रियात्मना प्रतिस्वभावत् करोमि यत् सकलं परस्मै श्रीमन्नारायणाय समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यथास्थानं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः आज्योभारं निवेदयामि पुरोभारं निवेदयामि सर्वं श्रीभूनिलासमे श्रीनिवासार्पणमस्तु। सृष्टिस्थितिप्रलयसर्गमहाविभूतिवृत्तिप्रकाशनियमावृत्तिबन्धमोक्षाः यस्या अपाङ्गलवमात्रतवूर्जिता सा श्रीः यत्कटाक्षबलवती अजितं नमामि। हरे ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀಃ ಯತ್ಕಟಾಕ್ಷಬಲವತಿ ಅಜಿತಂ ನಮಾಮಿ. ಶ್ರೀದೇವಿಯಮ್ಮನವರು ಭೂದೇವಿಯಮ್ಮನವರು ಯಾರ ಕಟಾಕ್ಷ ವೀಕ್ಷಣೆಯ ಮಾತ್ರದಿಂದಲೇ ಅತ್ಯಂತ ಬಲಶಾಲಿಗಳಾಗಿದ್ದಾರೋ, ಲೋಕದ ಸೃಷ್ಟಿ ಸ್ಥಿತಿ ಲಯ ನಿಯಮನ ಜ್ಞಾನ ಅಜ್ಞಾನ ಬಂಧ ಮೋಕ್ಷ ಇವುಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ತಾಯಿ ಶ್ರೀದೇವಿಯಮ್ಮನವರು ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೋ, ಇದು ಕೇವಲ ಭಗವಂತನ ಕಡೆಗಣ್ಣಿನ ನೋಟದಿಂದಲೇ ಉಂಟಾದಂತಹ ಭಾಗ್ಯ. ಆದ್ದರಿಂದ ಆ ತಾಯಿ ಯಂ ಕಾಮಯೇ ತಂ ತಂ ಉಗ್ರಂ ಕೃಣೋಮಿ ತಂ ಬ್ರಹ್ಮಾಣಂ ತಂ ಋಷಿಂ ತಂ ಸುಮೇಧಾಂ, ಯಾರನ್ನು ಯಾವ ಪದವಿಯಲ್ಲಿ ಆದರೂ ಕೂಡಿಸುವ ಸಾಮರ್ಥ್ಯವನ್ನು ಆ ತಾಯಿ ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದಾಳೆ. ಅಂತಹ ಆ ತಾಯಿಯದ್ದೇ ಮತ್ತೊಂದು ರೂಪ ಭೂದೇವಿಯಮ್ಮನವರು. ಇವರಿಬ್ಬರೂ ಕೂಡ ಜಗದೊಡೆಯನನ್ನು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರನ್ನು ವಿವಾಹ ಮಾಡಿಕೊಳ್ಳತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಹಾಗಾಗಿ ಆ ಜಗದೊಡೆಯನ ಸೊಬಗು ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಸೊಬಗು. ಈ ಪರಿಯ ಸೊಬಗ ಇನ್ನಾವ ದೇವರಲ್ಲಿ ನಾ ಕಾಣೆ ಗೋಪಿ ಜನಪ್ರಿಯ, ಗೋಪಾಲಗಲ್ಲದೆ ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ಕೂಡ ಆ ಸೊಬಗನ್ನು ವರ್ಣಿಸುತ್ತಾರೆ. ಇನ್ನು ಸಿರಿಯತನದಲ್ಲಿ ನೋಡುವುದು ಅಂತಾದರೆ ಶ್ರೀಕಾಂತನಂತೆ, ಅದೇ ದೊರೆಯತನದಲ್ಲಿ ನೋಡಿದರೆ ಧರಣಿ ದೇವಿಗೆ ಒಡೆಯ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ಧರಣಿ ದೇವಿಗೆ ಒಡೆಯನಾದ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀರಮಣನಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಅನುಗ್ರಹಿಸ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ಜಗದೊಡೆಯನ ದಿವ್ಯವಾದ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ನೀಡಿ ನಂತರ ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸರ್ವವನ್ನು ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿ ನಂತರ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರಮೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಕೂಡ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಯಾದಂತಹ ಅರ್ಚಕರು ಎದುರು ಬದಲಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು 2 ತೆಂಗಿನಕಾಯಿಗಳನ್ನು ಉಳಿಸಿಕೊಂಡಂತಹ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರ ನಡೀತಾ ಇರುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಕುರುಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸೇರಿಸಿ ಪುನಃ ಅದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಕೂಡ ಅರ್ಪಿಸಿ ಈಗ ಸ್ವಾಮಿಗೆ ಅದನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ. ಇದಾದ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಎಡಬಲದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನನ್ನು ನೋಡಿದ ಭಕ್ತರಲ್ಲಿ ಆನಂದ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು ಅಧಿಕವಾಗಿ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸಿ ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಎಂಬುದಾಗಿ ಗೋವಿಂದನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಆನಂದವನ್ನು ಆಸ್ವಾದಿಸುತ್ತಾರೆ, ಅನುಭವಿಸುತ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನ ಸಮರ್ಪಣೆ, ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂಥವರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಅನ್ನೋಲ್ಲಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్విన
పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు పేరు కళా జవరాలే పెండ్లి కూతురు పెద్ద పేరుల ముత్యాల మెడ పెండ్లి కూతురు పేరు కళా జవరాలే పెండ్లి కూతురు పెద్ద పేరుల ముత్యాల మెడ పెండ్లి కూతురు పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి